हेलो, हाँ, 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 हाँ। जी, जी, जी। नहीं, नहीं, सॉरी, सॉरी। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। जी। ये साला जतका ना पैसा कौड़ी लेहे रहे, भारी दिक्कत हे यार। जब तक कमाबे नहीं, कैसे छूटबे कस लागथे। अब पैसा कहाँ ले पावंव? चल, विजय करा जाया जाए, कुछ तो आइडिया मिलही। अरे, मैं तोही ला खोजत रहेंव, आ तो, आ तो, आ तो। अरे आ ना यार, एक ठो समस्या में फंस गे हंव। का समस्या भाई, बता यार। हमर कामेच के बात हे। का काम हे यार? अरे, हमन कोन आन, नहीं जानत हस? अरे। भिखारी आदमी। देख, सुन ना, पैसा के जरूरत पड़त हे यार बहुत सारा। अब काम बूता करे नहीं सकत हन, तो सोचत हन का करंव, बता तो। चल, डाका डालबो। अबे मरना हे का? पुलिस धर के ले जाही, जानबे। डाका डालबो कहिथस। सुन ना यार, एको झन के मर्डर कर देथन ना, बहुत पैसा के पैसा तू। साले कमीना, अब वो चोरी ले बड़े मर्डर हरे, अउ ओमा मर जाबे, कभू जीवन भर नहीं निकल जेल ला। कुछ ऐसे सोच, जेमा हमर कामो चल जाए, पेटो चल जाए, पैसाओ मिल जाए अउ सब काम हो जाए, समझे? दारू बनई का, का महुआ दारू? अरे यार, त क्रिमिनलेच वाला काम झन सोच ना भाई, कुछ अच्छा अच्छा। चल दिमाग लगा तो, अच्छा सोच कुछ। बाबा, बाबा बनी का गा? अरे माँ कसम, तैं तो मन के बात ला बोल दे, ऐसे भी तैं तो मंत्र संत्र जानथस ना? हाँ, हाँ, जानथों। जानथस ना? हाँ, हाँ। तो एक काम कर, चल बाबा बनी का? बन जाथन, चल, चल, चल। लेकिन सुन तो, ओकरो बर तो पैसा चाहिए बाबा बने बर। ओमा का पैसा नहीं पर, कुछ अबे ड्रेस लेबे, ड्रेस। ए सुन तो, काम करी, वो बोल बम जाथे ना, हाँ। वही मन के कुर्ता ल चल काकरो ल चोरा लेथन। फेर चोरा वाला बात करा, देखते दे। ले ना, कुछ नहीं होय बे, चल ना। हाँ, चल। चली का? हाँ। चल तो चल। एती चल। एती, एती जा। हाँ यार विजय। हाँ यार, बता ना यार। बाई the way, हमन चल बन गेन का पंडित, ठीक है? अब अगर हमन ला कोनो जान डारही नकली कहिके, तो मरत ला मार पड़ही रे। अरे कुछु नहीं हो यार, नहीं जाने कोई। कोई नहीं जाने? मत सोच ज्यादा, जगह पकड़ाबो ते। अरे दू घर ला लूटबो तहाँ तो बड़े आदमी तहाँ नहीं रहनी है, छत्तीसगढ़ में रहना ही नहीं है। अच्छा, विदेश विदेश भाग जाबो का? नहीं, दूसर राज्य जाबो का। अबे विदेश तो दूसरे राज्य है बे। नहीं, नहीं। अउ सुन, हाँ। बिहार तो बिल्कुल नहीं जाओ। काबर? वहाँ दारू नहीं मिले। अरे साले दरवा, चल भाई चल। दूसर ती जाबो। अबे माँ कसम, तैं अतके बड़े बड़े बिल्डिंग में काबर लेके आयस बे? ओती चल ना, झोला झप्पर में जाबो मांगे बर। ए, ओती कुछ नहीं मिले, इहाँ तो बड़े बड़े अधिकारी मन रथे। ता बड़े बड़े दू घर ला लूटेन तहाँ पैसा च पैसा कर। बिहार बस नहीं जान। चल। हाँ, कहूँ तो ले मत। अच्छा, बिहार में दारू नहीं मिले ना? वाह रे तर दरवा। ओ my God, तेजस्वी बाबा। सॉरी, तेजस्वी बाबा। हाँ, हाँ, तेजस्वी बाबा। ये का धरे सर हाथ में तैं? ये है बाबा, ये शराब है। शराब बन त दरवा अस? दरवा कैसे बोल रहे हैं बाबा, मैं दारू ला हाथ नहीं लगाऊं। ओकरे पेपर में बांध के रखा। ऐसे का? सही बात है, तोरो क्वालिटी बड़े है, मतलब प्रमोशन होना चाहिए तोर, है ना? हाँ। सब मोला दरवा कथे, जबकि मैं दारू नहीं पियो, मैं शराब पीता हूँ, शराबी बोलतीस। हाँ। तब? ओकर से का होतिस? थोड़ा सा मोर प्रमोशन हो जातिस, जनरल प्रमोशन। दरुहा से सीधा शराबी लेवल अलग अलग होथे ना भाई। हाँ, नहीं, नहीं, सही बात है, सही बात है। इसे तुमन मेदी कहाँ गिन रहे थे? ए, हमन तेजस्वी बाबा हन, तेजस्वी बाबा। हमन कहूँ भीख मांग लेथन, काकरो शादी करा देथन, काकरो बर बिहाव हो जाथे, छट्ठी मरनी सब में काम आथन हमन। डीजे बजाथन। एला मोला छोड़ना है। कोन ला, एला छोड़ना है? हाँ। अरे, तेकर रख दे, छूट जाही। नहीं, पूरा मोर जिंदगी से मुक्त करना है। ऐसे का? सोचे हूँ मैं, एकर बाद कुछ नशा नहीं करूँ, सीधा ना ड्रग्स लूँ करके। अरे यार, मतलब तोला छोड़ना है ना? ले तो मैं तोला आइडिया बताथों, ले धर तो चला। ठीक है, मैं ये हरे गंगा जल, एला हमन चंदरपुर जब मरनी में गे रहेन ना बाबा के, तब लेके आ रहेन, तोर ऊपर छिड़कत हूँ, ते सदा दिन के लिए शुद्ध हो जाबे। ठीक है, अउ ते जतका दारू पिए हस ना, सब खत्म, पानी हो जाही, पानी। हाँ। तो छींच दऊँ, ले तो। कैसे लागिस? लागिस तो ओतके पान लागत है, बाकी ठीक है ना? ठीक है, हाँ, अब तो छूट जाही, तोर दारू छूट जाही। ले, ते काम कर। अब ये दारू भी पानी हो गया। है? अरे, दारू कैसे पानी होही यार? तो गंगा जल छिड़केस ना जी। हाँ। तो मैं जब शुद्ध हो सकत हूँ, तो एक काबर शुद्ध नहीं होय? अरे यार, ये बहुत बुद्धिमान आदमी। ले तैं जा भैया, तैं पी खा अउ तैं खुश रह। मैं पानी पियत हूँ। तैं पानी पियत हस। ले जा भाई, तैं जा। साले दरुहा। अबे दरुहा कोन ला बोले? नहीं। साले अभी मोर ऊपर पानी छिटिस त मैं सादा आदमी हो गया ना? हाँ, एकदम सादा। तो दारू कैसे पानी नहीं बनिस? अरे, बन गया है ना बेटा। झोल ढाले लगथे तो। नहीं, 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 मैं एकदम बन गया ना? हाँ, हो गया। ये काय? गंगा जल, शुद्ध पानी। हाँ, तो ले पी। नहीं, बस हो गया बेटा, ले पी। जा। नहीं, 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 मैं नहीं पिया। चल, आ क्या? हे, हे, नीच मिलत यार, पैसा कौड़ी एकदम। ए, ठगवा बाबा, ठगवा बाबा। ए, ठगवा बाबा? जरूरत रहिसे। नहीं, ठगवा नहीं, भगवा बाबा, बाबा। अच्छा, हाँ, भगवा धारी वाला ना मन। हाँ। तुहरे जरूरत रहिस हवे मोला। ऐसे का? हाँ जी। हाँ गुरुदेव, मोला तो नहीं आय जी, नाम पान पढ़े। अरे नाम पान के चक्कर में ते मार खवाबे का, चल अब जो भी पढ़ना है पढ़। त सुन ना, हाँ। ऐसे करत हन, आधा आधा पढ़बो। हाँ, ले ना, आधा हो जाही, चलही। हाँ, तो जजमान सुना जी, हमन जो मंत्र है, तेला आधा आधा पढ़बो दोनों कोई, ठीक है? आधा आधा काबर पढ़े? आधा आधा एकर पढ़थन हमन, हमर मंत्र ला ना सुन के कंफ्यूज हो जाथे। एक दिन यह सीखे जाए, एक दिन मैं सीखे जाऊँ। ऐसे का? हाँ, हमन ना शादी होना चाहिए महाराज, जल्दी शादी। हमन ना हर चीज ला इसने आधा आधा करथन। यहाँ तक कि हमन ना एक जो सेकंड हैंड डौकी ला रहे हैं अधिया में, तो आधा आधा के चक्कर में वो भाग गिस हमला छोड़ के। हमर शादी बने ढंग के करा दो महाराज। नहीं, नहीं, हमन बढ़िया करवाबो, चिंता मत करा। ले, ले। तो जजमान शुरू किया जाए। कन्या को बुलाइए, कन्या को बुलाइए, तीन चप्पल लगाइए, इतना जल्दी शादी कर रही है लड़की। ए, ए, दूल्हा कहाँ है, दूल्हा? ये दूल्हा है। ये दूल्हा है? ये साले चूल्हा मुंह के दूल्हा है? ए हे, सब अनर्थ होथे। चला मंत्र ल पढ़ा सर। अब एकदम कलुआ टाइप लग रहा है उसको, तो फेयर एंड लवली लगाइए। तो महाराज, सुना ना, तो ये शादी बर बिहा मा टिकावन के बहुत जरूरत हे। तो टिकावन बर कोन कोन आए हे जी, टिकावन टिके बर? ये दे ओकर बाबा आहे, ये दे ओकर भतीजा आहे। ये जवान ह बाबा हे अउ डोकरा भतीजा हे? हाँ, दुल्हन के। अच्छा, दुल्हन के भतीजा हे। लेवा, ठीक हे, त का टिकत हे जी साहब? हाँ। कम से कम 20 ठा गरवा टिकबो। अच्छा, तो कहाँ हे गरवा ला लेके आवा ना। तो गरवा रोड में है जी, ओती खड़े हैं हमन के गरवा। ए हे, मतलब वो तो सड़क में बैठे रहे तुम्हारे? हाँ। अपन डिस्टर्ब करते हो गरवा। देखे दे, पागी। अउ का टिकत हव त? तू का टिकत हव? हाँ, बुलेट। महाराज, वो बुलेट में मूत दे रिस ना, वो कुकुर, तेरे कुकुर ला टिकत हे। कुकुर ला कोनो दाइज में देथे यार? हमर यहाँ देथे महाराज। अच्छा, नियम हे का? हाँ। अरे, कहाँ हे कुकुर मन, कहाँ हे? लेके आवा। वो खाल्हे में हे। खाल्हे में हे? अच्छा, तो रात को कुदाथे ती कुकुर मन हे का? हाँ। ये दे। रक्षा करी महाराज, रक्षा करी। हाँ जी महाराज, हम तो दीक्षा मांग रहे हैं। हटाओ, आप का करा, शादी करे ल पड़ही। काम करी, लंदर फंदर नाम पान पढ़ के निकली यहाँ ले। हाँ, चलो, ठीक है, तो मैं मंत्र चालू कराऊँ? हाँ, मैं तो पढ़ डारा हूँ। हाँ, ओम। अब दो दो ना, हाँ, पोतो फोलो और फटे होठ तो बोरोप्लस ले लो। स्वाहा। स्वाहा, हाँ, स्वाहा ला कहिया ना जी। सब झन कहना है ना, स्वाहा। ओम शीला की जवानी, मुन्नी की बदनामी और मुन्नी हुई बदनाम, स्वाहा। हाँ, तो बिल्कुल अब शादी संपन्न करिए, मतलब फेरा फेरी लेहे बर। ये महाराज, ये का मुन्नी बदनाम, शीला की जवानी, ये का मंत्र है महाराज? आय? ढंग के मोर बहिनी के शादी करा दे। अरे ढंगे से होथे, तुम्हार बहिनी जवान होगे ना। हाँ, मंत्र सही पढ़त हन। एक बात बतावा, जब शीला जवान होथे, मुन्नी बदनाम होथे, तब ओकर शादी होथे ना। तू बतावा, तुम्हार बहिनी कै साल के हे? हाँ? कोनो कहिया झन महाराज। अरे नहीं कहन, कै साल के हे? मोर बहिनी 12 साल चलत हे। अच्छा, एकर 12 साल के, नाम का हे एकर? एकर संजना। संजना नाम हे, 12 साल के लड़की। अउ तुम्हर का नाम हे? मोर तो छोटू। अच्छा, छोटू कहिथे तुमला? हाँ, तो ठीक है छोटू जी, अब आप मन के शादी के कार्यक्रम सफल होइस। अउ सर आवा। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। साले नपुंसक मन के शादी करे बता, माने नाबालिग मन के शादी करे बता दे। कैसे? ये बड़ हवलदार है, ये छोटे लाल, मोटे लाल। अच्छा बेटा, तोर थाना में एक से एक दहेज दिलवाहूँ। ठीक है बहनी, अब उम्र में ही शादी करबे, ठीक है? हाँ सर। नाना लइका मन के बिहाव करवा दे, साले। अबे तोला पता नहीं है, बाल विवाह करना कानूनन अपराध है। कैसे है? हैं? हमन जानबूझ के आए रहेन, हमला पता रहिस कि तोर घर में शादी होथे अउ तोर बहिनी खुद बुलाए रहिस, ओकर मर्जी के खिलाफ ते कैसे शादी करत रहे ओला? बेटी जात ते कतक दिन ले राखथे महाराज, ओकरे शादी करत रहे। अब तैं घर में घुसा तो बोझे सब तेला नहीं करता साले। कतेक दिन ले घर में घुसा के राखथे? एला तो जेल में घुसा दो। चल, ले, ले चला, ले चल। राशन कार्ड ला कटवाहूँ साले के। रुका ना, दर्शक मन ला कुछ बता दे ना, मोला कहे तीर। हाँ, तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। बता दो धर्मेश भाई। तो संगवारी हो, बाल विवाह करना कानूनन जुर्म है और हम खाली हंसी मजाक बर वीडियो बनाए हैं, एकर थोड़ा सा संदेश भी है कि बाल विवाह मत करा। और गांव में अक्सर कर होबे करथे ये चीज है, और जरूरी नहीं है कोई के दिल ला या फिर कोई ला तकलीफ पहुंचाना हमन के उद्देश्य नो है, खाली कॉमेडी बर बने हवे। तो कुछ भी गलती होही तो छोटे भाई समझ के माफ करहू, और वीडियो में अच्छा लगिस होही तो कमेंट करके जरूर बताहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आंधर झांवर कॉमेडी, कुछ गलती होही तेला ध्यान दन दिहा। जय जोहार।